नमस्ते। स्वागत ऐ तुं'दा थुआढ़े अपने डोगरी चैनल डीए क्रिएशन च। अ'ऊं नीलम शर्मा लेइयै आई आं साढ़े रवाज सीरीज दी त्री वीडियो, सकोलड़ें दा ध्यार। ध्यार दा मतलब ऐ इत्थै शगुन, ते सकोलड़ें दा मतलब ऐ कन्नै च पाने आह्ले झुमके, जेह्ड़े उन्न ते कनारी कन्नै बने दे होंदे। सकोलड़ें दा ध्यार बी इक खास किस्मा दा ध्यार ऐ, जेह्ड़ा सौन म्हीने दी संक्रांत गी मनाया जंदा ऐ। पंजाब च इसी तीजां ते हिमाचल च इसी मिंजरां दा ध्यार गलांदे न। इस दिन जिं'दे नमें ब्याह् होए दे होंदे, ओह् कुड़ियां सौह्‌रेओ प्योके सौन म्हीना कट्टन औंदियां न ते सौह्‌री आह्ले पासेओ उ'नेंगी इस सकोलड़ें दा ध्यार दित्ता जंदा ऐ। आखने दा मतलब ऐ, उ'नेंगी शगुन थ्होंदे न। एह्दे च कुड़ी गी नमें-नमें टल्ले, गैह्‌ने, भाजी, मठाई, मौसमी फल ते शंगार दा समान दित्ता जंदा ऐ। जेह्दे च चूड़ियां ते सकोलड़े खास होंदे न। एह् सकोलड़े कुड़ी दी भैनें, भरजाइयें ते स्हेलियें आस्तै बी औंदे न। जिसलै एह् ध्यार औंदा ऐ, कुड़ी दियां स्हेलियां, भैनां, भरजाइयां बी एह् सकोलड़े चूड़ियां पांदियां न, फ्ही नचदियां, टपदियां, गीत गांदियां, कन्नै पींह्गां झूटदियां न। एह् मनोरंजन रोज संझा बेल्लै होंदा ऐ। फ्ही सौन म्हीना खत्म होने दे परैंत कुड़ी अपने सौह्‌रे चली जंदी ऐ ते इ'यां गै ब्याह् दे दूए साल च एह् ध्यार कुड़ी दे प्योके आह्ले उसी दिंदे न। ते एह् हा साढ़े डुग्गर देसा दा सकोलड़ें दा ध्यार। जै डुग्गर।